ओम केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः, विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, संकर्षणाय नमः, वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय नमः, निरुद्धाय पुरुषोत्तमाय नमः, रोषिताय नमः, सिंहाय नमः, शिवाय नमः, जनार्दनाय वेन्द्राय नमः, श्रीकृष्णाय नमः, श्रीकृष्ण परब्रह्मणे नमः। तदेव लग्नं कुलीनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मी भवेत्रै युगस्मरामेश्वर योगीश्वर कृष्णो यत्तवाप्तु धनुर्धरः तत्र श्रीविजयोर्भोगे दुर्वाणकृतममास्ते सकलकल्याणभाग्यप्रजायते लाभस्तेषां जयस्तेषां कृतस्तेषां प्राभव येषां विद्येरक्षामो हृदयवतो जनार्दन आपदां सहस्रारं धातारं सर्वसम्पदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो మల్లెలు మల్లెలు మాలతీలటలు వేయి కనులతో వేచి నుండిమి మల్లెలు మల్లెలు మాలతీలటలు వేయి కనులతో వేచి నుండిమి అల్లగా మల్లగా చిల్లగా కోవితో అమ్మ